पाछू दिन म मोहला मानपुर जिला के औंधी थाना क्षेत्र के सड़खेरा गांव म भाजपा के स्थानीय नेता ल नक्सली मन गोली मार के हत्या कर दे रहिन हे। ये घटना अब एकदम राजनीतिक रूप से तेज हो गए हे। ये मामला में पाछू दिन म केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया अउ प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह भाजपा नेता के अंतिम संस्कार में शामिल होइन अउ चुनाव ल निष्पक्ष ढंग से कराए के चुनाव आयोग से मांग करिन हे। यही कड़ी म आज प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह घलो गांव म पहुंच के मृतक भाजपा नेता के परिवार वाला मन से मुलाकात करिन अउ उनकर प्रति दुख प्रकट करिन। ए बेरा म अरुण साव ह कलेक्टर एस जयवर्धन से फोन में बात करके परिवार वाला मन ला पूरा सुरक्षा दिवाए के बात कहिन। उनकर कहना रहिस हे कि चुनाव निष्पक्ष अउ शांतिपूर्ण ढंग से होना चाहिए। एमा कोनो एक दल के कार्यकर्ता नेता ला नक्सली मन यदि निशाना बना के मारे के कोशिश करत हें, तो प्रशासन की जिम्मेदारी हवय कि उनला सुरक्षा दे जाए। हमारी पार्टी के प्रमुख पदाधिकारी विरजू तारम जी की हत्या हुई है। शोक संतप्त परिवारजनों से मिला हूं, गांव के लोगों से बातचीत किया हूं। बिरजू तारम जी का निधन भारतीय जनता पार्टी के लिए अपूरणीय क्षति है। मैं प्रदेश भारतीय जनता पार्टी की ओर से उन्हें विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूं। उनके परिजनों के प्रति अपनी सहानुभूति प्रकट करता हूं। लोकतंत्र में हिंसा का कोई स्थान नहीं है और जैसा कि परिजनों ने बताया, प्रशासन को लगातार इस बात की वे सूचना देते रहे हैं कि उनकी जान को खतरा है, लेकिन प्रशासन की ओर से कोई कार्यवाही नहीं हुई। जिस योजनाबद्ध ढंग से बिरजू तारम जी की हत्या हुई है, ये न केवल टारगेट किलिंग है, अपितु ये सत्ता प्राप्ति के लिए राजनीतिक हत्या भी है। ये मौका में प्रदेश भाजपा के दूसर वरिष्ठ नेता मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।